नासिरमा खे अहम ख़बर ॾींदा हलूं त ठारूशाह ऐं भरपासे में मुसलसल टीहनि कलाकनि खां हलंदड़ बरसाति दौरान ॻोठु अज़मत देरो में घर जी چھت किरणु سبب पीरसन बरकत सियाल ऐं संदसि नौजवान सोरहं सालनि जो पुटु छुटल सियाल मौक़े ते फोत थी विया जिन मदद पाण तहत ॿाहिरि कढियो जॾहिं त ॻोठु शाह में टिनि घरनि जूं छितियूं ऐं भितियूं किरणु सबबि ॿिनि समेत टे سخت زخمی ज़ख़्मी थी पिया वार्ड नंबर पंज में राणा अब्दुल सतार राजपूत जे घर जी, जी छित किरणु सबबि टे औरतूं ऐं हिकु ॿाड़ो वकास राजपूत सख़्तु ज़ख़्मी थी पिया ठारूशाह थाणो ऐं शहर जा मुख़्तलिफ़ रोड ऐं रस्ता बरसाती पाणी जे हेठि अची विया आहिनि कची आबादी में बि बरसाती पाणी घरनि में दाख़िल थी, थी वियो आहे जॾहिं त डी सी नौशरो फ़ेरोज़ ज़िले इंतिज़ामिया तर जे तरफ़ां कंहिं क़िस्म जा उपाय न वरिता विया आहिनि